नमस्कार, आप देखत तानी पावर भोजपुरिया चैनल और जौन स्क्रीन पे देखत तानी यवन प्रमोद प्रेमी यादव के एगो जबरदस्त एल्बम आइल बा। बहुत सारा इनकर एल्बम सुनले होके हम लोग जैसन में इनकर प्रमोद प्रेमी यादव के लीची के का दाम बा। आप सभी एल्बम सुनले होके हम लोग। ये बहुत ही ब्लास्ट सॉन्ग रहे और बहुत सारा इनकर मूवी भी बा जौन के ब्लास्ट कइले बा। लेकिन बहुत ही अच्छा ये स्टारडम अपन पहले बनल, लेकिन ये स्टारडम के अपना आप खुद से मार रहल बाड़न, स्टारडम गिरा रहल बाड़न। जैसे मैं आप सभी के बता दी कि ई 3 महीना से का करत रहन भोजपुरी इंडस्ट्री में केहू के मालूम नहीं के, और कैसन कैसन गाना लॉन्च कर देता रहन, जौना के गाना के एक दिन में ना 7 दिन में 50,000 व्यू मिलता है। ऐसा गाना ही लॉन्च कर देता रहन। जेमे से एगो गाना बाटे आप सभी के बीच ओकर टाइटल बा, जौन ओकर सॉन्ग के नाम बाटे सबका पे हम बानी भारी। साँचो ही गाना पे गइले बाड़न, ई साँचो ही गाना गा के अपन खुद के इंसल्टी कर लेले बाड़न। काहे से कि इनकरा में ई सब गाना अच्छा ना लागेला। जौन पहले अच्छा वैरायटी के गाना गावस, जौन कि 300, 250, 200 मिलियन के करीब जाओ इनकर अच्छा सा नाम बनल रहो, उ अपन स्टारडम खुद से खराब कर रहल बाड़न। तो जौन ई गाना का भी नहीं कि सुनले तो जाकर वीडियो के डिस्क्रिप्शन में सॉन्ग के लिंक बा, जाकर गाना सुनी और कमेंट कर बताइए गाना आप सभी के कैसन लगला। और बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के फैंस बने तो चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो को दूर दूर तक शेयर करी। मिलता है नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।